दो दांद होवे ते एक बग्गा होवे ते एक होवे पीला। बग्गे दे गल गानी होवे ते पीले दे गल होवे डोर। ते ओ जना खोखर पावली जेड़े आने न छाड़ते ते खा ले घो के ते हड्डियां चुपनियां ने किलियां दे विच ते दो दो लुंगियां होण जावे ते गाना उत्तू बनाई वतन। वारां दियां खुरे काट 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 के थक गईयां चोर ना लभे। ओ जनाब पावली गाना गत्ती आके बग्गे दे गलगानियां ते पीले दे गल डोर। बन बन ते खा गया से किसे ने सदया चोर। धड़ उस किले सिर उस किले धड़ उस किले सिर उस किले धड़ उस किले सिर उस किले। ओ जनाब अली एक बंदा हुक्के दा छेका पावली को हुक्का पिया। ओ जनाब अली ना हुक्के ते आ गया ते ओ जनाब उन्हें पता ना लगा भी ये वार नालू बंदा फुट्टा है कि उंज राह पधाणू है। ओ बंदा कोल हुक्के ते बाहरिया ओ गाने नु शुरू होवे बग्गे दे गलगानियां ते पीले दे गल डोर। भन भन ते खा गया से किसे ने सदया चोर। धड़ उस किले सिर उस किले धड़ उस आख्या भाई आए तो ढगे लद्दे पैने सी तां एवें मार गया थां ते। ओ दूई वार नु दस्या मैं आओ चोर बैठे ने गत्ती गाना आंदा ने उन्ना फात बेली नु खड्डी चुकाड़ ते पुछया जैसे लेतरा मरे होने उस हार वाला उन्ना बरामद कर ली मिनटा तू पाले।